खींच के झापड़ लगाहूँ ना, मटर मटर करता। चल निकल। जल्दी बता का का लेबे? भाजी दे दे। अउ? 3 के भांटा वो। अउ? 5 के आलू दे दे। हाँ। अउ पहिली पैसा कब देबे बे? काली दे देहूँ नवागढ़ बाजार। सुन ना, कल काय करबे? त कल पीबो का? ते का पीबे? नहीं जानस का ते, नहीं जानस? हाँ, हाँ, नहीं जानों। चेपटी दारू। अच्छा, कुकरा घलो रहिबे? फेर का के संसो फिकर। दाई, बहिनी रहतिस अउ बाई त मैं तो थोड़े लाइन मारतेंव। मैं तो ओरिजिनल लवारिस हूँ। भड़ुआ। भाटो हे। बेशरम। ददा हे। कमीना। कका हे। झूठहा। भाई हे। बेशरम नहीं ते। देखबे, एक दिन ते मोर करा आबे अउ झक मार के कहिबे, "राजू, मोर संग बिहाव कर ले।" आहाहाहा, बड़ा हस मोर संग बिहाव करइया। जादा बात झन कर, नहीं ते काट देहूँ। काट देबे? काला काटबे रे? हैं? नहीं, मोला कुछु नहीं पूछना हे। पूछ ना, शर्मा मत। तैं दारू पीथस? ए, बाप की पिए! मत पीबे कभी। हम कमाता है, पीता है। या त एमन काला खाथे रे? इज्जा पिज्जा खाथे भैया। ये इज्जा पिज्जा बड़ मिठाथे का रे? एक घाव रायपुर में खाय रहेंव भैया। अच्छा। बिहनिया पोकर्री हो गे रिहिस साले हा। एमन खाथे तहन पोकथे का रे? नहीं भैया, पोकथे तहन खाथे। Shut up! अच्छा, काम बुता म कइसे रिहिस हे? काम चोट्टी। ओहो, कहीं चिन्हा पहिरे रिहिस गा? पैर पट्टी। अच्छा, उहाँ ले तुमन कामे आय रहे हो? फटफट्टी। अरे, त ओला छोड़ के कहाँ चल दे रे? दारू भट्टी। एक्सक्यूज मी my crush, ये तुम्हारे लिए कुछ लाइंस लिखी थी, सुनना ध्यान से। मैं देखा तेरी टिकटॉक 200 वार कुड़े, मैं देखा तेरी टिकटॉक 200 वार कुड़े। पहिली जमाना में बाहिर डहन लोटा धर के जात रहेव, है नी? हाँ। अउ अब घरो घर मा टॉयलेट बना दे सरकार हा, तब कइसे लगथे? बाल्टी ल धर के जात हन सेफ्टी में, कइसे करबो? तो नल नहीं फिट करे हो? कहाँ का अभी पैसा नहीं, इतना ही करे हन दादा, बाल्टी ल धर। कोई ऐसा दो जानवर का नाम बता दो जो बिना दांत का हो। डोकरी दाई, डोकरा बबा। अरे, फट से उत्तर दे दिए, तुम तो अब पास हो ही गए मान के। मन में दूसरा लड्डू फूटा। मइके जाएगी? जा निकल, अभी निकल और अपना जम्मो सामान को जोर के लेके जा। तेरा एक ठो कपड़ा लत्ता क्या, एक ठो चेंदरा भी नहीं बांचना चाहिए। बात करथे। हेलो माधुरी दीक्षित, का करत हस या? शूटिंग में? देखे? आबे बारी डहर। देखे साले, कनेक्शन ला डायरेक्ट कहाँ फंस गे तेन ह? मुंबई। बहुत हॉट, मटक के झटक के चलती हूँ भटका के ध्यान तेरा। मेरे इस चलने पे तूने कुछ लिखा है, पब्लिक को दे दिया ज्ञान मेरा। ऐसे नहीं बोले जाए वो। त कैसे बोले जाथे? लंदर फंदर बिल्कुल नहीं बोले जाए। आप पार नदी, ओ पार नदी, बीच मा कुटिया रे। पान खाए, मुँह रंगाए, टूरी मुटियारी। पार नदी, ओ पार नदी, बीच मा कुटिया रे। पान खाए, मुँह रंगाए, टूरी मुटियारी। मन ला मोह डारे। हेलो। अबे तो नहीं जाना है का मड़ई? कैसे करत हस? आइटम मन पूरा निकल गे हे। गऊ, माँ कसम, आइटम मन निकल गे। आत हों। लाली फीता मा अरघाए टूरी मोला, लाली फीता मा अरघाए टूरी मोला। हाय रे मोर गांजा कली चांद के गोला रे मोर फूल कइना। जय जोहार संगवारी हो, आप मन ला बतात बहुत खुशी होथे कि टिकटॉक के तरफ से मोला 1 लाख रुपए मिले हे। हीरो लेतिया, ये बता, पहली 1 लाख में के ठो जीरो रथे? तीन ठो। छत्तीसगढ़िया मन ला सिखाबे रे ते ह। अरे गूगल। हाँ, मैं गूगल हों फूफू। त पाँव पर ना रहा हरामजादी। आई पाँव परत हों फूफू। हाँ, खुशी रहा बेटी, खुशी रहा। हाँ, बनिहार नियर बाय मी, बता तो बेटी। सबो झन मन मोबाइल मा व्यस्त हे फूफू, बनिहार नी मिलत हे। भइगे वो, हमरो घर उही हाल होथे टूरा, हागत मोबाइल, नहात मोबाइल, मैं तो मर लागे कथों गूगल। आई। का करत हस जानू? ईटा डोहार रहूं बेबी। का डा करत हस? अरे डोहार वो डोहार, मतलब ईटा ला एती ओती करत हूँ। अच्छा। तहूँ निच्चट हस वो, छत्तीसगढ़ बरी के छत्तीसगढ़ी नहीं जानच। का कहना चाहत? अबे गोबर बिने आथे ते टूरी के नंबर मोला अब्बड़ याद आथे यार। बुक कर ना बे, 7055। सही बोलथन बे इंग्लिश। यार एकदम राइट। 35 520। साले जदो आधा हिंदी आधा इंग्लिश में का बोलथस? ये चुप रही तू, जान डारी, मेरे से सोच सोच गोठियाया कर, नहीं तो ना तेरे गोड़ के तरी में ऐसे चपकूंगा कि एक बार में केकले कर देगी और तेरा पोटा छर्री दर्री हो जाएगा। उसके बाद तेरे को चानी चानी काट के जीमी